मोर किरदार ला लेके मैं बोलत हूँ। जैसे कि ये फिल्म में देख सकते हो कि मैं बस के ऊपर बैठे हूँ। अब काबर बैठे हूँ, कैसे बैठे हूँ, ये आप मन ला देखे ल मिली 25 दिसंबर को, जो कि आवत है मोर पहला फिल्म। हो गया आप मन? इनकी आवाज बढ़ा दो माइक की, ये बोल रहा हूँ। आप बोलिए। आवाज ला बढ़ा दे कहा था। बढ़ा दो। बहुत खुशी है आप मन ला यहाँ देख के। और मोर पहला छत्तीसगढ़ी फिल्म है, मोर सपना रहिस हे कि एक दिन मैं बड़े पर्दा में दिखूं। और आज राज भैया के कृपा से, ओकर प्रोडक्शन हाउस। उसने नहीं कहा है जी। अब पिक्चर चलही त कमाई हुआ। तो सबके सहयोग से मोर पहला फिल्म आवत है 25 दिसंबर के। कॉमेडी मूड में हवय। और नहीं, मोला कॉमेडी करे के लिए ना स्क्रिप्ट चाहिए रहिथे।